अपना बोला मुआ के कोही करे खेला रतिया में वो पर न खाड़ा हो खेला उत घूमी घूमी बेचला तरोई भतार जिसे लइका ना होई उत घूमी घूमी बेचला तरोई भतार जिसे लइका ना होई अपना बोला मुआ के कोही करे खेला रतिया में वो पर न खाड़ा हो खेला उत घूमी घूमी बेचला तरोई भतार जिसे लइका ना होई उत घूमी घूमी बेचला तरोई भतार जिसे लइका ना होई लइका ना होई लइका ना होई उत घूमी घूमी बेचला डीजे रघुनंदन लइका ना होई रोज उत आवेले हो 12 बजे रात के हमारा तो मिले नहीं माजा मुलाकात के अब केकरा लगे जाके हम सोई भतार जिसे लइका ना होई उत घूमी घूमी बेचला तरोई भतार जिसे लइका ना होई लइका ना होई लइका ना होई डीजे पवन सवतिनिया उत मरले बिया मतिया रे सुनल बिहारी सोइया हमर तूरे दोसर खटिया रे मंज कुंदन से बतिया बताई भतार जिसे लइका ना होई तो घूमी घूमी बेचला तरोई भतार जिसे लइका ना होई धमाका डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दिलीप चौक चनपटिया।